के देखे पहचाना कैसे हो? केहू जमीन खातिर लड़ता धर्मेंद्र भाई, तो केहू पैसा खातिर लड़ता। और इस समय बड़ा अजीब हो गइल बा। बचपन के प्यार, बचपन के खेलल कूदल सब भुला गइल बा। ई माया मोह के जाल में आके फंस के यही पे भी एगो बड़ा ही सुंदर सामाजिक चेतना गीत बा। आई भैया सुनी जाए सबके। भाई से भाई लड़े, भाई से भाई लड़े, लड़बले पड़ोसवा, कमरही के मालिकी, कमरही के मालिकी, कमर में के दोस्ता, कमरही के मालिकी, कमर में के दोस्ता, कमरही के मालिकी, कमर में के Bye.